राधा। हाँ? दिन भर तोर सुरता अउ दिन भर तोर चेहरा ना मोर नजर में झूलत रथे राधा। राजू। हाँ। जइसे तोर हाल हे ना, वइसे मोरो हाल हे पगला। अइसे ना? हाँ। राधा। काई? ना तो तोर बिना मोला चैन ना आए, ना तो भूख लगे, ना तो प्यास लगे राधा। राजू। हाँ? ते मोला कभू मत छोड़बे पगला, नहीं त मैं मर जाहूँ जी। ते कइसे बात करथस राधा? तोर ले ज्यादा चिंता तो मोला हे राधा। हाँ। ते नहीं छोड़स ना? नहीं छोड़ों राधा। ये दई हाय, आज कोतवाल बाबा अमरा दिस, आज नहीं बाँचों तइसे लागथे। राधा, राधा। हाँ, काई राजू, बता ना। ते ह ना राधा। हाँ। रोज इसने मोर सन मिले बर आत रबे ना। हाँ। मैं तोला एक पल नहीं देखंव ना, मोर जी एकदम भुकुर भुकुर लागथे राजू। हाँ। अन्न खाथों राजू, अन्न सुहावे नहीं, अउ खाट में सोथों ना राजू, ये नींद बैरी आवे नहीं। तैं तो मोला अपन प्यार में बही पगली बना डरे राजू। जइसने तोर हाल हे ना राधा, हाँ। वइसने मोरो हाल हे राधा। हाँ। दिन भर तोर सुरता आवत रथे राजू, अपने अपन मोर मया के आंसू बोहावत रथे राजू। राधा। हाँ। मैं तोर प्यार में अतना बेशरम हो गे हंव राधा। हाँ। शर्म उसे आती है जो शर्म से शर्माती है। हाँ, हाँ। शर्म उसे आती है जो शर्म से शर्माती है। हाँ, हाँ। और हम तो बेशरम हैं राधा। हाँ, हाँ। शर्म हमसे शर्माती है राधा। हमला शरम शरम लागथे भाई हमला। राधा। हाँ। दिन भर अइसने बइठ के तोर गोदी में तोर सन गोठियात रहितेंव, अइसे लगथे राधा। हाँ, महू लागथे। राधा। हाँ। ते एक कनिक भी बात नहीं करस ना राधा। हाँ। त मोर दिल घबरा जाथे राधा। हाँ। कहाँ चल दिस राधा, अइसे कहिके। हाँ। बता, एला मार दिया जाए। ओहो, कोतवाल बाबा ते हरस गा? नालायक, मोला राधा बनास रे, राधा नोहे, बीच में कोतवाल तोर बाधा हे रे। मैं जानत रहेंव, राधा मोला इसने छोड़ के जही कहिके। अब कोतवाल बाबा, हाँ। ते कतिक बेर के आहस गा? अरे मैं काली के देखत हंव तुंहर चीरा चरित्तर ला। काली के, जब से मेला भराय तेकर आगू दिन के। अरे कोतवाल बाबा। कइसे? ते दाऊ खानदान में अच्छा नाक में चूना लगा अउ कोतवाल के नाक में कत्था लगा। कइसे बाबू? का होगे कोतवाल बाबा? मर मरे मस्ती में तो आग लगे बस्ती में। ते बस्ती में आग लगाथस रे। कोतवाल बाबा। हाँ। कोई नहीं हे जे मोला मार सके। अच्छा। अउ मैं आग लगांव चाहे कुछ भी करंव, ते कोन होथस बोलइया कोतवाल बाबा? मैं गांव के कोतवाल होथंव, ते का समझथस? बाली जइसे वीर चले गे, अर्जुन जइसे योद्धा। बाली जइसे वीर चले गे, अर्जुन जइसे योद्धा, अउ करण जइसे दानी, अउ रावण से अभिमानी। त तोर चलही मनमानी रे हराम। कोतवाल बाबा। हाँ। जाको राखे साइयां अउ मार सके ना कोय, हाँ। बाल ना बांका कर सके, हाँ। जो जग बैरी होय। अरे मैं तो मार सकथों तोला। मोला कोई मरइया आज तक पैदा नहीं होय कोतवाल बाबा। पैदा कोतवाल हे, चाहे त रमन दिही अइसे भी। हाँ। कोतवाल ला छोटे मोटे मत समझ। कोतवाल सरकारी हे, त कुछ भी करेगा, मर्जी हमारी है। कोतवाल बाबा। हाँ। महूं देखथों। हाँ। कोन मोला मार सकथे इहां? अच्छा, ये बता। जब रामलीला होइस, है ना? हाँ। रावण ला कोन मारिस रे? रावण ला तो राम मारे हे कोतवाल बाबा। हाँ। ते देखेस ओला? देखे बर तो नइ देखे हंव। हाँ, रावण दूसरा कहना में मारिस हे कहाथस। वो रामायण वाले मन देखे हे का, मारे हे तेला? वहू मन नइ देखे हे। हाँ, त भैंसी ल गाय कहि दिही। ले बता। कोतवाल बाबा। देख, केकती बड़े कि केंवरा अउ घुंघुर बड़े कि धूप, तुम्ही ने बता रे उल्लू, अब चाल बड़े कि रूप। ते आज एकर चक्कर में आके कोतवाल दबा डारत हस अउ गांव ल बिगाड़त हस। मोर से गलती हो गे हे कोतवाल बाबा। हाँ। मोला माफ कर दे, अब वो टूरी सन आज के बाद नइ मिलों। नइ मिलस ना? हाँ, ठीक। ये बता, ते एकर मोर सामने ले हट दे, गलती बड़े बड़े से होथे, अउ गांव के लइका अस, त मोरो लइका अस, हट दे कर लेते हैं। ये दई। बेटिया, कइसे? एकरे बर गरीबा तोला कॉलेज ले बीए करात हे, अइसने खेत खार में मेछराही कहिके बिचारा ह अतकी बड़ गलती बड़ बढ़ा डरिस, पर घर नौकरी करके तोला कॉलेज ले बीए पढ़ा डरिस। मोला भरोसा चाहिए, डरना, डरना, ना, ना, ना। अच्छा काम करत हस, ठीक हे। देख राधा, ये जवानी के जोश में आके जवानी ला खो मत बइठ। एक दिन तोला अइसे मौका पड़ही तो केरा कस गुदा खा के छिलका बाहर फेंक दिही। राधा, कोतवाल समझात हे, बात ला समझ। गोस्वामी तुलसीदास जी घलो लिखे हे, पर उपदेश कुशल बहुताई। कोतवाल बाबा। हाँ। मोर से गलती होगे कोतवाल बाबा। मोर से गलती होगे, कान पकड़। हाँ, उठ बैठ कर। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। होगे कोतवाल बाबा। हाँ, होगे कोतवाल बाबा। अच्छा, ये बता, खोखमा कहाँ फूलथे नोनी? खोखमा ल किहिस गा? हाँ, हाँ। खोखमा तो तरिया फूलथे कोतवाल बाबा। तरिया में? तुमन परिया में मेछरात हो। देख, गांव के लइका अस, मोरो लइका अस, एक बार तोला छोड़त हंव मैं, दूसरा बार कोई अमरहू ना, त आल पाल भाला में पेल दूं, बतात हंव। ले कोतवाल बाबा। हाँ। आज के बाद ओ टुरा सन नइ मिलों गा। हाँ, चल, गलती बड़े बड़े से होथे, जा भगा एकले, हटा, हट जा ले। हाँ कोतवाल बाबा। राधा, राधा। राजू। अउ ते तो अच्छा। कइसे? बीच में मोला फंसा देस। अउ कोतवाल बाबा, कोतवाल बाबा तहूं ला अमराय रिहिसे का? मैं ना कोतवाल बाबा ल देखेंव तभे तो भागे रहेंव जी। मतलब मोला एके झन छोड़ के भाग गे, सही नहीं? त बताय के मौकाच नइ मिलिसे। राधा। हाँ? कोतवाल बाबा तहूं ला अमराय रिहिसे ना? मोला? मोला तो नइ अमराय रिहिसे। सुनत हस? हाँ? अरे पान में सौंफ है, सुपारी है तो कत्था क्या करेगा? पान में सौंफ है, सुपारी है तो कत्था क्या करेगा? और तेरे मेरे प्यार है ना राधा? हाँ राजू। तो बीच में कोतवाल क्या करेगा? हाँ, हाँ, कोतवाल कहीं नहीं करेगा, तुम्हारा सावा ढील देगा। अरे नालायक, शिक्षा से मोती निकला, शिक्षा से मोती निकला और मोती से नगीना। तेरे माँ बाप तो अच्छा है रे, तुम निकला कमीना। राधा। हाँ? बड़ बेखत हो गे हे। तोर सन गोठियात गोठियात समय के पता नइ चलिस हे। सही बात हे राजू। अब घर डहन ना माँ बाबूजी मन देखत होही। मैं कहत रहेंव राधा, आज घर जातेन का? एक कन अउ रुक जातेन का? महूं ला तो तोला छोड़े के मन नइ करत हे पगली। फेर बाबूजी अउ माँ ह ना मोर रद्दा देखही राधा। सही बात हे राजू, मोरो बाबूजी ना मोर घर में इंतजार करत होही, तेकर ले आज चल घर जातेन जी। अइसे ना? हाँ। ठीक हे राधा। बाय राजू। बाय राधा। माँ, बताबे तभे त गा। पाँव परत हों बाबूजी। एक तो माँ का, नहीं ते बाबूजी का। ये माँ, ये बाबू, तो तोला कहीं हटकथे का? बाबूजी। तोला भूत धरे, भूत। बाबूजी। हाँ। अतना बड़े खुशखबरी हे। अरे। पहिली माँ ला बताओं कि बाबूजी ला बताओं, बाबूजी ला बताओं कि माँ ला बताओं, एकर सेती ना कोन ला पहिली चिल्लाओं, अइसे हो गे रिहिस बाबूजी। काय कथे वो? माँ ला बताओं ते बाबू ला बताओं, बाबू ला बताओं ते माँ ला बताओं। माँ। मुही ल बता। बाबूजी, मैं जो नौकरी के फारम डाले रहेंव ना बाबूजी, अइसे? वो नौकरी के कॉल लेटर आ गे बाबूजी। देखे। काय कथस यार? काल आगे कथे नौकरी के। बाबूजी। हाँ, जब काक मारही काल आगे, कार लेटर कथे, काल आगे कथे। अउ बाबूजी, पेपर में घलो छपे हे मोर फोटो हा। अरे वाह, बेटा मोरे। ये झगरा होथे बेकार हे। ना बेटा डोकरी के, ना बेटा डोकरी के, ना डोकरा के, लइका नगदी मोरे। बाबूजी। ठीक हे, तहूँ काल हो गे। बाबूजी। ओए? काली मोला रायपुर शहर जाए ला लगही बाबूजी। अइसे? अउ रायपुर शहर जाए बर ना, हाँ। कम से कम मोला 10,000 रुपया के जरूरत। अरे, मंडल कहत लागे बेटा। हाँ बाबूजी। अरे, हमर घर का कमी हे? पैसा, पैसा म तोला भूंज दे। ओहो। बाबूजी, ज्यादा नहीं, कम से कम 10,000 रुपया बस। अरे पैसा बर चिंता मत कर मंडल कहत लागे, जब बेटा नौकरी के काबिल हो गे तो बाप ला खुशी ही खुशी होना हे। पैसा बर चिंता मत कर बेटा। हाँ बाबूजी। अरे पैसा म तोला तो ओहो। डोकरा मंडल हे, ओकर टूरा जुड़ा महामंडल हे, ओकर दाई मुढ़ेली हे, मुसवा खाय मरत। हाँ। कुछ भी बोलथे भैया। डोकरी। काय वो? बेटा हा नौकरी काबिल हो गे। अरे, जब बेटा नौकरी के काबिल हो गे, त बाप ला खुशी ही खुशी हे। चल धर। ओहो। अब बाकी लेती दे। देखे संगवारी हो, पैसा के चिंता झन कर कहाथे बाबूजी। अरे पैसा के चिंता मत कर, पैसा म तोला तोप दूहूं। अब 10,000 रुपया मांगे हंव, मोला खाली 7,000 रुपया ल दे हे। माँ। का होगे बेटा? बाबूजी ला 10,000 रुपया मांगे रहेंव माँ, अउ मोला 7,000 रुपया दे हे। मैं कहत रहेंव माँ, 3,000 बाबूजी ला अउ मांग दे रतेस कहिके। सुनत हस बेटा, इधर हमर गाँव में मेला होइस ना, त तोर मामी मन अवइया हे ते हे। त मैं वहाँ 3,000 पैसा ल मैं हा लुका चोरा के धरे हंव बेटा। रखेस माँ, मैं जानत रहेंव माँ, मोर बर ना ते लुका के रखबेच अइसे कहिके। सुनत हस बेटा? हाँ माँ। कोई पैसा कमी पड़ जाही ना, त मैं का करूँ बताओं? हमर दीदी घर आबे इंचे, सोनबती घर, जाहूँ ओकरे घर मा पैसा ल मांग के लानहूँ मैं हा, अउ तो चुक चुक ले मैं दूंगा। बाबूजी। ओए बेटा। घर डाहन के हाल चाल अउ ख्याल रखबे बाबूजी। अरे ओकर बर चिंता मत कर, जब ते बेटा नौकरी के काबिल हो जाही, त बाप ला खुशी ही खुशी हे। ते बरती रहिबे साहेब। ये हमर के बात हे। काय कथस यार? बरती रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरती रहिबे, ते बरती रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरती रहिबे, ते बरती रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरती रहिबे, ते बरती रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरती रहिबे, जुगुर जुगुर दिया कस बरती रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरती रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरती रहिबे साहेब। तो देख बेटा। हाँ बाबूजी। जाए बर जाबे, अप्पन रस्ता में जाना है, अउ अपन रस्ता में जाना है। किसी से झगड़ा ना, किसी से लड़ाई। सुनथे तेकर बनथे, लेकिन माँ बाप की इज्जत ला बना के चलना है बेटा। बाबूजी, मैं अपन रद्दा में आहूँ अउ अपन रद्दा में जाहूँ बाबूजी, ते मोर चिंता झन करबे बाबूजी। तो देख, काकरो रस्ता में नहीं जाए, वो जाही टूरी के रस्ता में जाही। ए राजू। हाँ माँ। सुन बेटा, ते मांगे पैसा ना, मैं तोर बर रखे रहेंव बेटा, चुपचाप तोला देवत हंव, तोर बाबूजी मत जाने कथंव गा मैं हा। हाँ माँ। सुनत हस राजू, ते जाए बर जाबे बेटा रायपुर शहर ते हा, अउ अपन रद्दा म जाबे, अपन रद्दा म आबे बेटा ते हा, काकरो लाई लिगरी मत रबे राजू। ठीक है माँ, मैं जात हंव माँ। खुशी रह बेटा। मैं जात हंव बाबूजी। खुशी रह बेटा, लेकिन वो पैसा बर चिंता मत करबे। कैसे बाबूजी? अरे पैसा मैं तोला भूंज दूं। ओहो। तोर बाबूजी अते खुश हो गे ते हा। अरे भाई। मार पैसा तोला भूंज दूं का बेटा, लेका दादा सियान। हाँ, रुको संगवारी हो। ओला बात कहे तेला समझना है। का चीज बाबूजी? अपन रस्ता म आना है, अपन रस्ता म जाना है। हाँ बाबूजी। किसी से झगड़ा न किसी से लड़ाई। काला सियान? सुनथे तेकर बनथे। सही बात या। माँ बाप की इज्जत ला बना के चलना है। ते ओकर चिंता झन कर बाबूजी। अउ पैसा बर चिंता मत करबे। कैसे बाबूजी? पैसा म तोला। ये दया। देख संगवारी हो, ए लइका हे बे लफुट, एक नंबर के फंकट, है ना? ये हा माँ बाप ला उल्लू बनाथे, बेवकूफ बनाथे, पैसा मांगही, नौ दो ग्यारह फरार हो जाही। अउ कहाथे पेपर में आहे कहाथे। अरे भाई, ये पेपर में एकर नी दे हे, पेपर में तारीख हे, बड़े बड़े नेता मंत्री के हावे, चुनाव के बारे में हावे। अरे त का कहाथे मोर फोटो हे? अरे इहाँ कहाँ ओकर फोटो? पेपर जैसे पोथी नहीं है, पेपर जैसे पोथी नहीं है, अउ वो होटल जैसे धाम, अरे भट्ठी जैसे मंदिर नहीं है, तो कहाँ मिलही राम? एकर चक्कर में, नौकरी के चक्कर में नहीं मिले, ये तो बेकार है ये। त चल संगवारी हो, रायपुर शहर जाए बर तो जात हंव, फेर एक बार राधा ला घलो बता देत हंव, हो सकथे कुछु मंगही उहाँ ले। एक बार राधा ला बता देत हंव, नहीं ते मोरे संग झगड़ा करही कि गेस अउ ते नहीं बताएस अइसे कहिके। राधा, राधा, कहाँ हस राधा? अरे एक बार तो आ जा राधा, तोला देखे बर मोर नैन अतिक तरसत हे राधा। राधा, राधा! ए टुरा ल भूत धरे हे, बीमारी हो गे हे एला। राधा, एक बार आ जा राधा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने की बहाने आजा, तू किसी और से मिलने की बहाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने की बहाने आजा, तू किसी और राधा। हाँ? का बात हे राधा, आज बिक्कट खुश नजर आत हस? हाँ, मैं आज बहुत खुश हूँ पगला। खुश हस? हाँ। अरे तोर ले ज्यादा तो मैं खुश हूँ पगली। वो तो दिखत हे, तोर चेहरा से पता चलत हे। अइसे ना? हाँ। ते जानत हस? का बात हे? एक ठन ना तोर बर खुशखबरी लाय हंव बढ़िया वाला। अइसे? हाँ। बता ना त। राधा। हाँ? मैं जो नौकरी के फॉर्म डाले रहेंव ना। हाँ, बताए तो रहेस। वो नौकरी के कॉल लेटर आ गे राधा। ये तो बहुत खुशी की बात हे जी। हाँ। राधा। हाँ? कालीचे मोला रायपुर शहर जाए बर लगही। कालीचे जाबे? त मैं कहत रहेंव, ओतरा बड़े रायपुर शहर में जाहूँ ना, त तोला कुछु मंगाए के होही, ते मंगा सकथस कहत रहेंव। राजू, मोला त अभी कुछु नहीं चाहिए जी। फिर सुनत हस, मोला अपन साथ में ले जाती कहत रहेंव पगला। राधा। हाँ? जब मोर नौकरी फिक्स हो जाही ना राधा, हाँ? त तोला अपन साथ में घलो ले जाहूँ राधा। नहीं जी, मैं जाहूँ तोर संग। बात ला समझ राधा। राधा। हाँ? मैं उहाँ ले जल्दी लहुट के आहूँ, अउ मान लो तोला कुछ मंगाए के होही ना, त बता दे, मैं ला दूहूँ तोर बर। हमरो घर कोतवालिन कहीं मंगाही, का करही, ओकरो पता नहीं हे। वहू लाबे च लाबे कहत रथे, पर महूँ जाहूँ राजू। पाछू पाछू। हाँ राधा। अभी तो मोर पास सब चीज हे पगला, फिर भी तैं इतना जिद करत हस ना, त सुन। हाँ? मोर बर ना 10 रुपया के आमा नहीं ते इमली ला देते कहत रहेंव जी। राधा। हाँ? अरे, ओतना बड़े रायपुर शहर, मैं सोचत रहेंव कोनो टिकली मंगाबे, चूड़ी मंगाबे, खिनवा मंगाबे, फेर मंगात हस ते का 10 रुपया के इमली। वइसे चल ठीक हे। अमली के बारे में किहिस ना, त मोला मालूम होगे भाई, काबर हमर ऊपर गुजरे हे। हमर यहाँ कोतवालिन हा साल 6 महीना होइस आइस। वो का कथे, "कोतवाल, तेहा सोमनी बाजार ले अमली लाबे, नहीं तो मोहंदी बाजार ले अमली लाबे।" अरे, त मैं कथंव, "कोतवालिन, ए अमली में कौन से बीमारी भागथे? आमा च अमली कथस, त ते का जानबे घुरघुरहा, एकर घलो पूछथस," अइसे कथे। अउ रोज के कहवाई बूता करे, मैं घुस्सा घुस्सा में 50 रुपया के लाएंव, एक टुकनी आमा टुकनी में। अउ बस, अमली लाहों अउ बीच दुआरे मड़ाहों, जब खवाई खाइस अमली ल कोतवालिन, जब खवाई खाइस, अमली ल 3 दिन में साफ कर दिस खा के। ओ दे, अमली ल खाइस, तहान टूरी लइका आइस। घुरघुरा गधा के नहीं तो, या जात होती हमर नाम ला जगात हस। हाँ, टूरी टूरी तो हस। त भगवान दिस त कइसे करबो? हाँ, भगवान दिस, अउ टूरा बर ढेरिया देस। राधा। हाँ राजू। मैं तोर बर 10 रुपया के अमली ला दूहूँ, फेर अमली ला ते करबे का? ते कहींच ल नहीं समझस का? इही ह तो मोर खुशी के कारण हरे पगला। खुशी के कारण हे? हाँ। अरे का खुशी हरे, तब महूँ ला बताबे तब तो। एला कइसे बताओं? फिर भी बताए ला तो पड़ही। सुनत हस? मोर खुशी कारण जानना चाहत हस ना? हाँ। त तेहा जल्दी बता राधा, मैं तोर खुशी ला सुने बर ना एकदम बेताब हूँ। त सुनत हस, मैं ना तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ पगला। राधा। हाँ? मोला ना ठट्ठा दिल्लगी एको कन पसंद नहीं आय भाई। ते कइसे कथस? ये हकीकत हरे जी। राधा। हाँ? ते जानत हस, अतना बड़े बात ला ना, अतना छोटे से मुंह में बोलबे ते शोभा नहीं दे राधा। राधा। हाँ? सही में मजाक करत हस ना? ते कइसे कथस? तोला मजाक लगत हे ना? तोर चरणों के राधा! वाह राधा, वाह। मैं जानत रहेंव अइसनेच करबे कहिके, अउ अइसनेच कहिबे कहिके। मैं तोला मजाक करत होही कथों राधा, अउ ते मोर कसम खा जाबे राधा। नहीं राजू, ये मजाक नोहे पगला, ये तो हकीकत हरे जी। राधा, ते सही कहे रहे राधा, मैं कहाँ बड़े घर के बेटा, अउ ते कहाँ बड़े छोटे घर के बेटी। मोर से बराबरी करहूं कथस राधा। अइसने जाने रहतेंव ना राधा, ते कभू तोर से प्यार नइ करतेंव राधा, कभू प्यार नइ करतेंव राधा। राधा। राजू, आज तोला हो का गे हे जी? मोला कुछु नइ होय हे राधा, तोला होय हे राधा। ते आज मोर से कइसे बात करत हस पगला? अभी भी कहत हों राधा, झूठ ए कहिके बोल दे राधा। नहीं राजू, ये सच हरे जी। राधा, अरे तोला I love you का नहीं केहेंव रे पगली। ते तो खुशी के मारे दुनिया भर ला जनवा डरे, अउ मया होय के पहिली सबला चिखला, चिखला, चिखला सनवा डरे राधा। राधा, तोर असन हजारों लड़की इहाँ बइठे हे राधा। राधा। राजू, मैं कहाँ जाहूँ पगला, ते कइसे बात करत हस जी? अरे ते कहीं भी जा राधा, मोला तोर से कोई मतलब नहीं हे। मैं तोर बिगर नहीं रह सकूँ पगला। राधा, ते कहाँ के बोझ ला लाहस अउ मोर ऊपर बदनामी लगाथस राधा। राधा, बोल। ऐसे बात मत कर राजू। ये हम दोनों प्यार के निशानी हे पगला। राधा, मैं कहाँ महल में रहने वाला अउ ते कहाँ झोपड़पट्टी में रहने वाली। राधा, ते मोर से प्यार नइ करे हस राधा, ते मोर पइसा से प्यार करे। नहीं राजू। प्यार करे हस राधा। बोल, कतना पइसा चाहिए राधा? राजू। 10,000, 20,000, 1 लाख, 2 लाख। ते पइसा पइसा कथस जी, मैं तोर पइसा के का करूं? अरे पइसा ला तो देख के प्यार करे हस राधा। मोला तोर साथ चाहिए पगला। नहीं राधा। राधा, ते कहाँ जाहूँ कथस ना राधा? ए दुनिया बहुत बड़े हे राधा। तोला जिहाँ जाना हे, उहाँ जा, लेकिन मोर नजर से दूर हो जा राधा। अउ पइसा कथस ना, ले पइसा, ले राधा पइसा, धर अउ निकल जा। मैं पइसा ल का करूँ पगला? मैं तोर शकल देखबे नइ करों। मोला छोड़ के मत जा राजू। आज के बाद मोर सन मिलबे भी मत राधा। मैं तोर बिगर नहीं रह सकूं जी। राधा, ते प्यार नइ करेस मोर से, मजाक करे हस राधा। सिर्फ टूरी ल भका भक आते हैं। हे भगवान, आज जेकर से सच्चे दिल से प्यार करे, वो मोला ठुकरा के चले गे। अब मैं कहाँ जाऊँ? कोन ला मोर दुख ला बताओं? तेकर ले घर तरफ जाहूँ, मोर बाबूजी समझ सके मोर दुख दिल के बात ला। वाह संगवारी, अच्छा सिला दिए राजू, आज मोला बीच मझधार में छोड़ के चले गिस। संगवारी रे। मोला दगा म डारे संगवारी रे, मोला सुरता म डारे। संगवारी रे, मोला दगा म डारे। संगवारी रे, मोला दगा म डारे। बैरी छलकथे नदिया के तीर, मन बैरी माने नहीं होगे अधीर। बैरी छलकथे नदिया के तीर, मन बैरी माने नहीं होगे अधीर। तोरी बिना, तोरी बिना जिनगानी रे, मोला दगा म डारे संगवारी रे, मोला दगा म डारे। संगवारी रे, मोला दगा म डारे, मोला दगा म डारे, मोला दगा म डारे, मोला दगा म डारे। मोला दगा म डारे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।